कार ह पूरा पलट गे हे, आप मन देख सकत हो, पूरा सामान एती तेती हो गे और आग लग गे पूरा कलेक्टर ऑफिस में। और ये जय सतनाम। नमस्कार दोस्तों, इस वक्त मैं आप लोग को बलौदा बाजार में जो सतनामी समाज के द्वारा महा आंदोलन रखा गया था, उसका वीडियो दिखाने जा रहा हूँ। और इसके विषय में आरंग के विधायक गुरु खुशवंत साहेब जी का क्या कहना है, चलिए जानते हैं। अभी अभी कुछ दिन पहले मोला जानकारी मिलिस, हमर छत्तीसगढ़ के बलौदा बाजार जिला में सतनामी समाज के द्वारा शांतिपूर्वक आंदोलन करे जात रहिस हे, जेमा कुछ असामाजिक तत्व मन मिल के ओमा घुस के तोड़फोड़ करे के काम करे, आगजनी करे के काम करे गे हे, कलेक्टर कार्यालय ला जलाए के काम करे, ऐसे मतलब हिंसा करे के काम करे गे हे, जबकि सतनामी समाज अहिंसा के पुजारी हे। गुरु घासीदास बाबा जी के संदेश हे सत्य और अहिंसा के मार्ग में चले के। तो मैं विश्वास के साथ कह सकता हूँ कि सतनामी समाज एमा कहीं पर भी इन्वॉल्व नहीं है, काबर कि सतनामी समाज कभी भी हिंसा नहीं करे। तो निश्चित ही मोला पूरा विश्वास है कोई ना कोई असामाजिक तत्व एमा जो बीच में भीड़ में घुस के आए उपद्रवी के काम करे गे हे, समाज ला बदनाम करे के काम करे गे हे, शासन प्रशासन ला बदनाम करे के काम करे गे हे। तो मैं वहाँ पे जितना भी हमर आंदोलनकारी जो पहुंचे हुए हमर सतनामी समाज के सबो साथी मन से मैं विशेष आग्रह करत हूँ, ऐसे असामाजिक तत्व मन के साथ के बहकावे में आप मत आओ, एकर मन के बात में मत आओ और ऐसे गलत कृत्य ला मत कराओ, काबर के हम अहिंसा के पुजारी हन। संविधान जिंदा है, संविधान से लड़ाई लड़े जाथे, संविधान से हमर मांग ला पूरा करे जाथे। तो मैं समस्त सतनामी समाज से, विशेष रूप से वहाँ जितना भी जो आंदोलनकारी हे, ओकर मन से मोर आग्रह है, शांति के अपील करत हूँ, शांत रहो। आपके जो भी मांग है वो सबो मांग ह पूरा होही। हमर जो उद्देश्य, हम चाहथन कि वो जो तीन दोषी पकड़ाए हवय, तो हमन ला ऐसे लगथे कि ओकर पीछे और कोई ना कोई अपराधी मिले हुए। तो मैं आप ला विश्वास दिलात हूँ, ओकर पीछे अगर कोई और अपराधी अगर संलिप्त है, तो आप ला बताना चाहता हूँ, हमर प्रदेश सरकार के डिप्टी सीएम, गृह मंत्री माननीय विजय शर्मा जी के द्वारा न्यायिक जांच के घोषणा कर दे गे। तो न्यायिक जांच होही, बढ़िया जो हमर जो जांच होही और बहुत ही अच्छा करके जांच करके मैं दोषी ला पकड़े जाही, अगर कोई संलिप्त होही तो ला पकड़े जाही। आप विश्वास रखो, मोर बारंबार अपील है आप सबसे कि शांति व्यवस्था बनाओ, शांति व्यवस्था के साथ चलाओ और छत्तीसगढ़ के जो सरकार है वो आपके साथ है, मैं आपके साथ हूँ। निश्चित ही आप विश्वास रखो, दोषी मन ला पकड़े जाही, लेकिन जो हिंसा करे हवय वो मन ला बिल्कुल बर्दाश्त नहीं करे जाए। निश्चित ही जो हिंसा करे हवय, जो ऐसे गलत कृत्य करे हे, तो ओकर मन, दोषी मन के ऊपर एक कार्रवाई, वो मन ला जेल भेजे जाए। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, साहेब सतनाम।